रूपाली गांगुली के शो अनुपमा की कहानी में बहुत सारा ट्विस्ट आवे वाला बाटे। शो में प्रेम के पिता का भी एंट्री होखे वाला बाटे। दरअसल प्रेम अनुपमा से झूठ कर ले रहना। प्रेम अनुपमा की बात ना बतौले रहना कि वो बहुत अमीर परिवार से आवे ना और उनका उनके पिता के साथ रिश्ता कैसन बाटे। ऐसे में जब शो में प्रेम के पिता का एंट्री हुई तो शो में कई सारे नया धमाकेदार ट्विस्ट आई। प्रेम का अपने पिता से बिल्कुल भी नहीं बनेला। प्रेम अपने पिता के खलनायक बुलावे ना। प्रेम अपने पिता से कुछ पैसा ले लेवा ना। उहे पैसा खातिर प्रेम का पिता बार बार उनके कॉल करे ना। जब प्रेम कॉल नहीं उठावे ना तब प्रेम के एगो वॉइस नोट भेजे ना और कहे ना कि हमार पैसा वापस दे दे। अगर तू अपनी माँ का बेटा बाला तो तू हमके पैसा देवे खातिर खुदे अइब। उहे इंडिया फोरम की एक रिपोर्ट के मानल जा तो प्रेम का पूरा नाम प्रेम मल्होत्रा हवे। प्रेम के पिता के एंट्री अहमदाबाद में होखे वाला गुजरात सुपरस्टार के जज के तौर पर हुई। बता दी कि गुजरात सुपरस्टार में राही, माही, ईशानी, अंश और परी हिस्सा लेवे वाला बाना। वह टेली एक्सप्रेस की एक रिपोर्ट के मुताबिक अनुपमा के पता बा के कंपटीशन जीतले के बाद राही द्वारिका चल जाई हैं, लेकिन फिर भी वो राही का मदद करतली। वो कंपटीशन के जरिए राही का दिल जीतले का कोशिश करी हैं। ये अपडेट पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।